नमस्कार प्रणाम। आज की वीडियो में हम बतावेला बानी कि आईफोन जन मोबाइल होला उ कितना के आवेला, कम से कम ओकर प्राइस कितना होला और ज़्यादा से ज़्यादा कितना होला और उसमें कितना मॉडल बाड़ी सन। तो आज की वीडियो में यह बात हुई। और सबसे पहले हमने बात करल जाए कि आईफोन में जो अभी आईफोन के जो लेटेस्ट मॉडल जो अभी रिलीज भेल भी है आईफोन 14 यानी आईफोन 14 उसमें कितना मॉडल बाड़ी सन। तो आईफोन जो 14 भी है, आईफोन जो 14 भी है, उसमें 4 गो मॉडल बा। पहला बाटे वो आईफोन 14 यानी आईफोन 14 सादा, आईफोन 14 प्लस, आईफोन 14 प्रो और चौथा जौन बा वो बाटे आईफोन प्रो मैक्स। और प्राइस के भी बात करल जा। अब जैसे कि ये में आईफोन जौन भी है उसमें अलग अलग मतलब ओके के रोम बा, इंटरनल मेमोरी बा, जैसे कि 128 256। फिर आईफोन जो प्लस बा ओहो में यही बा, प्रो में भी यही बा और प्रो मैक्स में भी यही बाटे। तो आईफोन जन 14 भी, आईफोन जन 14 भी है, ओकर सादा जन प्राइस बा यानी 128 GB के जन इंटरनल मेमोरी भी है, ओकर जन प्राइस बा उ बा स्टार्टिंग प्राइस बा आईफोन यही से स्टार्टे होता है, एक से नीचे आपके नाम मिली जन आईफोन 14, आईफोन जन 14 भी है लेटेस्ट ओई में, ओकर जन प्राइस बा 79,900 रुपये। कम से कम प्राइस एक ये बा 79,900 से स्टार्ट बा। और ऊपर जितना अगर 256 GB के लेते हैं तो ओकर प्राइस अलग बाटे। एकरा बाद जो एकर नेक्स्ट मॉडल भी है वो बा आईफोन 14 प्लस, ओकर जन प्राइस स्टार्ट बा ओकर बा 89,900 रुपये यानी 128 GB और इंटरनल में मेरे लेते नहीं आपके तो पड़ी वो 89,900 रुपया में। तीसरा जो मॉडल भी है वो भी है आईफोन 14 प्रो, ओकर जन स्टार्टिंग प्राइस बा वो बा 1,29,900 यानी 1,29,900 रुपया में 128 GB को मिली आपके जो इंटरनल मेमोरी बा। लेकिन हाँ में कैमरा बढ़ जाए, जैसे कि आईफोन सादा वाला 14 वो और आईफोन 14 प्लस में उनमें 2 गो कैमरा पीछे रही, एगो आगे रही। लेकिन ए में जो कैमरा बा जो प्रो भी है उसमें जो कैमरा भी है बढ़ जाता, पीछे 3 गो हो जाए और फ्रंट पे एगो रही। तो एक प्राइस बा 1,29,900 से स्टार्ट बा। जैसे जैसे आप ऊपर जाए रैम और जो इंटरनल मेमोरी जितना बढ़ाए उतना आपके ज़्यादा पैसा देवे पड़ी। और एक जो चौथा मॉडल बा वो बा आईफोन 14 प्रो मैक्स। ई बाटे एक जो स्टार्टिंग प्राइस बा 128 GB के बा वो बा 1,39,900 रुपया में एक स्टार्टिंग प्राइस बा। और एक जो मैक्सिमम प्राइस बा यानी कि जो 1 TB इंटरनल मेमोरी बा, जो हमने के कंप्यूटर में जनरली जो इंटरनल मेमोरी देखे के मिलेला उ बा में 1 TB के बा, ओकर जो प्राइस बाटे उ बा 1,89,900 रुपया। एक आईफोन के ई सब मतलब प्राइस बाटे। जो नया आईफोन आइल बाटे आईफोन 14 आइल बा एक ई प्राइस बा। हालांकि में बहुत सारे चीज़ नया नया जुड़ल बा, जो नया नया फीचर्स बा। जैसे अगर आपके मोबाइल में नेटवर्क नहीं है तो सैटेलाइट के थ्रू कम्युनिकेशन करके कुछ इमरजेंसी बात तो आप कहीं फंस गए बनी तो आप बता सके नहीं। लेकिन हालांकि वो जो फीचर बा अभी इंडिया में नहीं है, अभी USA यानी कि अमेरिका और कनाडा 2 गो कंट्री में ही लॉन्च भेल बा, अभी इंडिया में लॉन्च नहीं है भेल। लेकिन जल्द ही मतलब इंडिया में भी वो लॉन्च हो जाए। हालांकि आईफोन के जो अलग अलग अपन जो फीचर्स बा, जो फ़ायदा बा वो हम एगो वीडियो में बतौले बनी। अगर आप वो वीडियो देखेगा बा कि लोग काहे आईफोन खरीदेला इतना महंगा 89,900 मतलब समझिए 80,000 तो स्टार्ट है, 80,000 कम से कम स्टार्ट बा। अगर से आप 1,90,000 तक रुपये के मोबाइल काहे लोग खरीदेला। तो अगर ये जाने के बाद लोग काहे खरीदेला का फ़ायदा बा तो वीडियो के डिस्क्रिप्शन में हम लिंक दे बनी, पे क्लिक करके जाके आप वीडियो को देख सके नहीं। एक अलावा वीडियो के लास्ट में भी वो वीडियो आ जाए, आप जाके क्लिक करके आप देख सके नहीं कि लोग काहे आईफोन खरीदेला। अगर ये वीडियो आपके पसंद आयल हो गए तो ये लाइक के बटन पर क्लिक करके वीडियो के लाइक कर दी। और कुछ सुझाव चाहे कुछ पूछे के बा, चाहे कोनो कन्फ्यूजन बा, चाहे कोनो टॉपिक पे वीडियो चाहत नहीं तो जो नीचे कमेंट बॉक्स दिहल बा एमे क्लिक करके आप कमेंट करी, अपन सवाल पूछी। चाहे वीडियो अच्छा लगे लोग है तो अप्रिशिएट करी कि हाँ कि आपके वीडियो बहुत अच्छा बा। चाहे कोनो सुझाव बा, सवाल बा तब वो लिखी, हम आपके 1 घंटे के अंदर भी रिप्लाई करें, ओका जवाब दें। और ये तरह के आपन भाषा भोजपुरी में वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर दी। सब्सक्राइब करे खातिर हेजक लाल कलर पर लिखल बा सब्सक्राइब, ए पे क्लिक करे के बा। ओकरा बाद एगो घंटी के निशान है जी, ए पे क्लिक कर देवे के बा। और सबसे पहले ऊपर लिखल बा हादे ऑल पे क्लिक करी। ऑल पे क्लिक करम तबे ही कोनो भी हम वीडियो अपलोड कर देम तो ओकर जानकारी आपके मिली, ओकर नोटिफिकेशन मिली।